तांडे मायर भाविकेन नम्र विनती छ की आज आपणे तांडे माईती, ए वस्ती माईती, रोज फेरा काई ध्यानेम रेतीजो तो। उत्तम छ उत्तम। जेन बुधवार कछ। हा। सेमा दाडो म तेरो छु। हा, हा। हा। कारण हा। ए बापुरे निमतेती। वा, वा। ओर जे सुपुत्र छ। हा, दत्ता बाबूजी राठोड। कारण तांडे मायर नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, प्रत्येक संघटनार पदाधिकारी, हमार गोर सेनार पदाधिकारी, नाती गोर सगासेण बापू, से नम्रतेर विनंती छ की बापू आपणे माई चलेगो छ, जेन आज 11 दन वेगे, ओर बदलेर माई आजेरो कार्यक्रम छ। वा, वा, वा। आजेरो कार्यक्रम छ। हा, वा। करोड़ सुपुत्र आता हमनेन वो बापुर सेवा सारू बलाय। वा, वा। तमार कोटी धन्यवाद मानू छु। हा। आणि मारे छोटासे कार्यक्रम सुरुवात म करू छु। वा, वा। जर मारे कार्यक्रम कमी जास्त वे जाय, हा। एखादी बोली आंग पाच वे जाय, हा, हा। तम हमार छो, हम तमार छा। हा, अच्छा, अच्छा। आपण सगासेण छा। हा, वा। आज दुकेर माई भळगे छा रे। वा, वा। आज असो डुकर छ, असो डुंगर छ। हा। राठोड परिवारे प्रिया। घणो छ। तो आर पार छ। वा, वा। ए दुखेम शामिल वेतानी ए भगवान। हा, वा। ए सेवा भाया। आहो। ए दुखे माती सुख मनाय सारू। वा, वा, वा। आजेरो कार्यक्रम आतले मेले छ। हा। कारण सज्जन प्यारे भाइयो। हा। आज ए बापून 11 दन वेगे छ। हा, हा। हाव नी? हा, 11। आज नामदान छ। हा। सवार अन्नदान छ। अन्नदान। आज नामदान छ। हा। सवार अन्नदान छ। वा, वा, वा। कारण हा। आपणे जत्रा कळेवाळो छ। वत्राय बोलेर छ। वत्राच आपण बोलेवाळ छ। हा, हा। हाव नी? हा। जे आपणे कन छ, हा। वत्राच आपण विचार मांडेवाळ छ। हा, हा। विचार माई कमी जास्त वे जाय। हा। तो आते बेटे जो हमार तांडे मायरी भजनी मंडळ। वा। ये हमारा है जो एक भजनी मंडळ। हा। ये जे बेटे बापू मार भाई बेन से याडी भेन। वा, वा। सेन हात जोडन और तमार चरणेर नतमस्तक मेलतानी। हा, हो। मारे कार्यक्रम में थोडासी सुरुवात करू छु। वा। सद्गुरुनाथ महाराज की। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामरावजी महाराज की। अवतारी जेठालाल भगवान की। ईश्वर शिव भगवान की। गुरुवर्य तुळशीराम जी महाराज की। सती सामका मायान की। कैलासवासी बाबूजी महाराज की। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र। वा, वा, वा। तया आठविता घडो महापुण्य राशी। नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरु देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म गुरु तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा वा, वा। तुम्हा सर्व लोका। हा। आजेर दाडो हा। धन्य छ। हा, हा। ह्याच साठी केला ठास। आहो। शेवटचा दिस गोड व्हावा। आता तर बापू अटास किदो रे। हा, किदो। खूब अटास किदो। हा, वा। आणि अटास करतानी आज 11 दन वेगे। वेगे। आपण माईती चलेगो। चलेगो। कारण भजन क्यो? हा, वा। ह्याच साठी केला ठास। आहा। शेवटचा दिस गोड व्हावा। वा। बापू चलेगो, मारी याडी वो हो। चलेगो। फेर मळे काई? मळेनी। मळेनी, मळेनी। मळेनी, मळेनी। से मळ जाय। आहो। पण ई चीज मळेनी रे। मळेनी, मळेनी। मळेनी। हाव। कारण तमारे आशीर्वादेती भजन सुरुवात करू छु। हाव। जगेरो जगदारो रे आजो सेवा। सेवा सदा बुद्धि जाओ राधे। पेली मारी विनंती। सेना सदा बुद्धि। शांती। सेना मोसारे। ए बाबू भिया। आहो। ए मारो बापू। वा, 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 वा। तोन आग्यार दन वेगे रे। वेगे, वेगे, वेगे। हमनेन सोडन चलेगो। छोडन चलेगो। चलेगो। हावे। दकारो कोनी। कोनी दकारो। बेटी जमाई। आहो। सगा सेण। हावा। भावकी। याद कररे। नाती गोत। वा, वा, वा। तोन याद कररे छ। याद कररे महाराज। अन हम भजन रूपेती बी हाक माररे छा। याद कररे छा। हावा। कशी आंगळी राम रामी आला। कशी आंगळी राम रामी। तशी आंगळी राम राम रे। आहा। बाबू भिया तोन। आहा। एक बार होटो झुलेरे माई आजो। आजो, मंडपेम आजो। ए मंडपेम आजो। आहा। तारो झुलर सुनो दकारो छो। आहा। तारो दरवाजो सुनो दकारो छो बाबू भिया। वा, वा, वा। असो माई बेजाव। हावा। अरे वा। हा। काई शोभा देव। हा। हात जोडूचुन ज्ञान देव। हाक मार तुकारियान आजो। पारब्रह्म सेवालालजी बापू। वा, वा। आदिमाया शक्ती नमन करतो हुयो। हा। आपणे समाजेर कुलदैवत। हा। जेन आदिमाया शक्ती कच र। वा, वा, वा। आदिमाया शक्ती। शक्ती कच। हा। ओन आपण नमन किदे। किदे, किदे। आंगेर कार्यक्रम सुरुवात करा। हा। हावनी। हा, हा। आंगेर कार्यक्रम ना। सुरुवात करेर। हा। कोनी काई? हा। ये हमार तांडेरो कारभारी जे दगडू भीमलाजी जाधव, ये हनुमंतवाडी तांडेरो कारभारी, वरे सामती हमारे बाब्यार भजनेन किदो असा आपण भेट दिनो। ऊ देखा ती सेवालाल बापू सामू धन्यवाद मानू। सेवालाल महाराज की। सात समुद्र पर मलाण छेनी। वा, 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 वा। गोर समाजेन सेवाभाया सरको देव छेनी। देव छेनी। हावा। कारण हावा। ऊ सेवाभाया। वा, वा, वा। आज आपणे समाजेमा अवतार लिदो। लिदो, लिदो। कारण आपणो समाज आज अंधारे माईती। हा, वजाळेमा आयो। वजाळेमा आयो रे। आयो, आयो। आणि ऊ वजाळेमा आयो कारण केन? वा, वा। आज आपण वजाळेमा बेटे छा। हा, बेटे। कारण नंगारा वजान मळो छ। हा। थाळी वजान मळी छ। झांज वजान मळो छ। वा, वा, वा। ए अतरा आपणेन बेसेन मळो छ रे। हा, वा। आणि भजन करेन? मळो छ। मळो छ सजन प्यारे भाईयो। हा, वा। आज ओर करपा न र। हा। तो आपण काई भजन बोलेवाळ रा। काई कोनी। करपा ओर छ। ओर। हा। हा। म्हणजे पामराज काय थोरपण। हा, हा। आणि पायीची वाण। पायीच बरा। हावनी। वा। आपण काई भजन बोलेवाळा छा। काई बोला। ए भगवान। हाव। ई तार करपा छ। हाव। कारण। हा। तारा मेरे भजन बोलू छु। हा, हा। कार्यक्रम सुरुवात करू छु। वा, वा। मोतीवाळो रो जाऊन गाळा। अरे वा। मोतीवाळो रो जाऊन। बंजारा, बंजारा। वा, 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 वा। भीमा नायकेरो छोरा। हा, वा। सेवा भायारो वजाऊ नंगारा बंजारा। भीमा नायकेरो हीरा। हा। हा। हीरा। असो हीरा। हा, हा। याडी धर्मणी पेट उतरेन आयो। आयो, आयो। कारण गोरमाटीरो समाज रो उद्धार वेगो। उद्धार कियो। कारण आपण भजन करेन मळो। मळो, मळो। भजन करेन? मळो तो आपण। कारण भजन क्यों? हा। सेवा भायारो वजाऊ धर्मणी याडी वजी भीमा नायक। लाई गोरूमाई सेवक। काळी धुंडेरो। अरे भाइयो। एज हमारे बाबू भियारे भजनेर निमित्तेती। वा, वा, वा। कैलासवासी हमारो हा। बाबू खिराजी राठोड। हा, हा। ओर स्मरणार्थ। हा। ओर जमाई। हा। हमारो राजू दगडूजी जाधव। वा, वा। ए तांडेरो कारभारी, वोर सामती 51 रे सप्रेम भेट दिनो। ऊ देखा तेती सेवालाल सामके हाजर धन्यवाद मानू छु। वा, वा। सेवा भायारो वजाऊ। आता दिंडी घणी छ। हा। मन स्पष्टीकरण जास्त मन केतो आवो छेई। वा, वा, वा। मारकन स्पष्टीकरण खूप वाते छ। छ, छ। पण दिंडी घणी आमेली छ। हा, टाइम यूट्यूब समोर चॅनल छ। हा, वा। शॉर्टकटे बोलावं। शॉर्टकटे मा। हा। देखो, अब छोड़ दो ये। अब काई छ, शॉर्टकटे बोलेर काम छ। हा, वा। यूट्यूब चालू छ। हा, वा। आणि आता भरपूर दिंडी दकारी छ। हा, वा, वा। हाव नी? हा, वा। कारण थोडा थोडा बोलतानी आपण करेवाळा छ। हा, वा। जास्त बढावणी। कोण आहे? 11 वरसेरे उजी मुंबरेरे माई। पदरी लकडी लिदो हातेरे माई। आजे गोरूमा जलम। 11 वरसेरी वजी उमरेरे माई। पदरी लकडी लिदो हातेरे माई। आजे गोरूमा जलमो हीरा बण। 11 वर्षेरे उमरेरे माई। वा, वा, वा। बापेर लकडी लिदो हातेरे माई। हा। असे गोरूम जलमो हीरा बणजारा। भीमा नायकेरो हीरा। हा। हा। भीमा नायकेरो हीरा। अबे हीरा छ। हीरा, हीरा। अबे हीरा छ। छ, छ। छ, छ, छ। हा। अब दुसरी फेरी देखा हीरा उंडू। हा। आता बी हीरा छ। छ। झुरी राजारी ज्ञानी आडगी थी ना। रुई गडती सेवा भाया लंगावा। आजे गोरूमा जलमो। वारे जोडी। झुरी राजारी ज्ञानी आडगी थी ना। वाह भाई। सूरी राजारी अडगी ती नावा। वा, वा, वा। रुईगडे ती सेवा भाया लंगावा। हा, जरूर लंगावा महाराज। हाव। रुईगड कत छ? हा, हाव। अन अरबी समुदर? हा, घणो मानतर। कत छ? हा, ओरो आपणेन अंतर मालम छ काई? हा, गणित लागेनी। कत रुईगड छ? हा, वा। अन कत अरबी समुद्र छ? वा, वा, वा। अंतर मालम? मालम छे। छे रे। छे ने। पण वती छोरी। हा, हा, लंगायो। लाखो रुपयार मोती बार माल भरमेलो। हा, भरमेलो। अन ए पारेन चलो जाव। वा, वा, वा। अब ए पारेन जारो जना। आहो। लाट आई। हा, वा। लाटेर माई डगमगाई ना। डगमगाई, डगमगाई। डगमगाई। हा, वा। ना छोरीन वाटो। हा, वा। लाखो रुपयार माल एर माई छ के लागो। हा, मा डूब जा जाव ना। डूब जाय तो कुकरिंग को लागो। हा, वा। हा, प्रत्येक देन हाक मारो। हा, हा। पण एक गोरमाटी समाजेरो मनक्या। हा, हा। ऊ के लागो, ए छोरी, ए राजा, अरे सेन हाक मारो छी। वा, वा, वा। जे हमार बंजारा समाजेर सेवालाल कच के लागो। वर हाक मारन देख। हाक मारन देख के लागो। हाव। अब काळेम काई रेच? हाव। काळेर माई मग केनी हाक मारूच करेच। हा, वा, वा। हाव नी? हा। दग पड जाय बर काई छ? हा। छोरी हाक मारो। मारो, मारो। पण हान कोनी हाक मारो। कोनी मारो। हा, तन, मन, धन। वा, वा। से एकजा किदो। हा, वा। बेंबीचे देठ तुटे। वा, वा। जेव्हा विठ्ठल सखा भेटे। हा। अति हाक मारो। सुटी गंती। अति हाक मारो। हा, वा। कती? सुटी गंती। हा, सुटी गंती। हाक मारो। हा, सुटी गंती हाक मार रे आपण। हा। हमार सुटी गंती हाल रीच। वा, वा, वा। हा, बेंबीचा देठ तुटे। तेव्हा विठ्ठल सखा भेटे। सखा भेटे करन के मेलेस। हा, वा। हा, अति हाक मारू लागच। हा, वा। जना बाबू भिया गाठ पड जावच। हा। जना ओर वातेर उधार वच मारी याडी हो। हा, वा। करवती छोरी हाक मारो। हाक मारो। सेवा भाया पासा रमरो। वा, वा, वा। पासा रमतू रमतू। हा, हो। डाव हात लंबायो। लंबायो, लंबायो। अन छोरी सार पर लंगायो रे। लंगायो। पर? लंगायो। लंगायो। हा, वा। ए सेवा भाया। आहो। लाखो रुपयार छोरी हात लंगाई छी। वा, वा, वा। पण हमार बाबू भियार जरी कती नाव अडक री विये, कती अटक री विये। हा, वा। जो छोरी हात लंगाई छी। हा, वा। जो नामे एक धक्को मार दे, नामे एक धक्को। मारे। करन भजन रूपे हाक मारो, हाक। मारे। मोती वाळो जाऊन। दास पवार सेन करो विनंती। आयो बाबू भिया रे निमतेती। भजने वाजो नंगा बणजारिया। करन सेवा भायान नमन किदे। वा, वा। अंगेर काम चालू करा। हा, वा। ई जीवन। हा, वा। कसो छ रे? कसो छ ना? नाशिवंत देह जाणार सकळ। वा, वा। आयुष्य काळ खातो सावधान। सावधान रो कच। बाबू भिया चलेगो, सावधानीती रो। हा, वा। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य काळ खातो सावधान। सावधान रे केरेच आपण का? हा। आपणे मा दी मनक्या सावधान हे, कुणस कुणस? वा, वा। आपणे मा दी मनक्या सावधान वे। हे गे, हे गे। कुणस कुणस हात चो करो तो कोई? रामदास स्वामी। कोई करू सको छो? हमने स्व मालम छे। अब तोन कतरी आळोस, मन मालम छे तोन कतरी आळोस। हा, वाली। सावधान। हा। रामदास स्वामी वेगो रे। हेगो, हेगो। रामदास स्वामी। हेगो। वया लागरो। हा, वा। वयार मा हुबरो। हुबो। बामण मंगळाष्टका बोलरो। बोलो, बोलो। अन शेवटेर मंगळाष्टका बोलो। हा, वा। से मंगळाष्टका वेगी। वेगी। पण शेवटेर मंगळाष्टका बोलो। वा, वा। आता। सावधान। सावध सावधान घटिका का लागो। वा, वा। आता। हा, वा। आता सावधान के बराबर रामदास स्वामी के लागो। हा। ओर नाम आगाडी नारायण रे। हा। ओर नाम आगाडी काई रे? नारायण। हा, घणो फोडन केन टाइम छेनी भे, हो, बसार देलो। हा, हा। जको सावधान केते बराबर आप काईतरी परपंचेम छ क लागो। हाव। अन आपण सावध वे जाणू। हाव। करवा यार फेक दिनो। हाव। अन पाणी माई उडी। हाव, मार दिनो। मार दिनो, सावधान वेगो। हाव। करन कन गाम मंदिर बांधो। हाव। भक्त पण को भक्त रामेरो। करन रामदास स्वामी, रामदास स्वामी। दुसरो कोण सावधान वेगो? हाव। सेवा भाया। सेवा भाया। सेवा भाया सावधान रो। हाव। याडी जगदंबा लारो लीधी। लीधी। खूब सताई रे। सताई, सताई। पण मानो कोनी। कोनी मानो। सावधान रेगो। सावधान रेगो। सावधान रेन चलेगो। चलेगो। डा कोनी लेतो, डा कोनी। लागे दिनो। कारण आपण सावधान दिला, सावधानेती। का तो वेळ तो चली जारी छ, दन तो चले जारे छ। वा, वा, वा। पण टाइम कमी, टाइम। कमी। आई वेळेम साथ लाई वेळेर माई। चाले। धीरे धीरे वेळा चली जाय रे पामणिया। धीरे धीरे वेळा चली जाय रे पामणिया। धीरे धीरे वेळा चली जाय रे पामणिया। बोल सुभाष। हो। भजन काई करो छ? हा। धीरे धीरे वेळ चली जाय रे पामणिया। वा, वा, वा। जाग रे, जाग रे जाय। हा, हा। बाबू भिया। हाव। काम करतो करतो। हा। सेन बोलतो बोलतो। वा, वा, वा। चलेगो रे। चलेगो। हा, जागेरो जागेच रेगो रे। हा, वो। आंग काई काई करू क्यो? हाव। आंगा काई देखू क्यो? सपनो पूरो। दिटो काय अशोक महाराज? हाव। कोनी दिटो? कोनी दिटो। कारण आई वेळेम काम कर, आई वेळेम काम। अरे। कारण भजन को धीरे धीरे वेळा चली जाय रे पामणिया। ई दोरे गाया गानी शाना भंगुरा। या। येना जरूर ज्ञानी करलो अंबारा। ई दोरे गाया गानी शाना भंगुरा। येना जरूर ज्ञानी करला अंबारा। ई तो दशेरो वासो। वा, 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 वा। हाव। ई काया क्षण भंगुर। वा, वा, वा। येन जरूर करलो अंबार। हाव। नी तो जसोरो वसो रे जाय। हा, हा। न जागे रे जागे से रे जाय। हाव। वेळ कमी छ। हा, वेळ कमी। एक चरण बोलू छु। हाव। अन बंद कर दो छु। हाव। कोनी काय? हाव। एक चरण। अन बंद कर दो छु। हाव। जे बापू चलेगो। हाव। हाव। आपण माई चलेगो। चलेगो। अभी भजन अपुरो रेगो। वा, वा। एक कडी बोलू जाऊ साहेब। हाव। सेज केरे जोरे मारो रे मारो। आता कोई छेनी भिया तारो न मारो। छूटो मारो पसारो रे पामणिया। सेज केरे। हाव। घर मारो। हाव। दार मारो। खेत मारो। माडी मार। हाव। हवेली मार। हाव। सारीशे मारो। हाव। मारो, मारो केरो पण तारो कना कोचो, तारो कना? भगवान से मारोज केरो पण तारो कना केचो? हाव। तम बारीक विचार करो नी। हाव। से मारोज मारो। हाव। पण तारो करण कना क्या होतो? तारो करण कना? कारण सजने प्यारे भाई, सावधान रे जा, सावधानेती। केरी माडी छ रे, केरी हवेली। बोली बंद वेगी तारी, छोडल जकीली। इतो मायारो ठालो बजावे। केरी रे माडी भजी, केरी हवेली। बोली बंद वेगी तारी, छोडल जकीली। बोली बंद वेते बराबर। हाव। युवटी ब्याल बार घड में त्या म्हणून एक भजन बोलू छु। और अपेक्षा छे की महाराज तुझे एक भजन बोल। पुन्हा मग उठे आलो का, का तो घड में ती युवटी ब्याल मेलो छ, हिंगोलीती। आणि मारा घरेती आये छु। पवार साहेब एक बार तारे कार्यक्रम लू छु। उद्घाटन लितो जे बराबर आये बिचारो। हव। आणि जाधव साहेब तमने दुसरे वेळा झणझणाट कार्यक्रम दू छु। आणि एक आप भजन बोलू छु, दुसरी बारी मात्र झणझणाट दू छु। हा, केरी माडी, केरी हवेली। वा, वा, वा। बोली बंद वेगी, छोडलं तार किली। हाव। सुनील। हाव। काई रकाडेनी रे। काई रकाडेनी। दोरा सोर रकाडेनी। हाव। काई काई रे देनी। हाव। आंगाडी किली श्याम ध्यान रकाडस। हा। डोकरार किली छोड कच। हा। हा। किली छोड कच। करे कच केरी माडी हवेली। वा, वा। बोली बंद वेगी, छोडलत रे किली। हाव। ई तार मारो झूठो पसारो बामणिया। वा, वा। जागे रे, जागे रे जाय। हा। जागे रे जागे। रे जाय। जागे रे जागे रे जाय। हाव। टाइम कमी छ। हाव। तुला मी हाल केलं। हाव। एक भजन बोलू छु। हाव। हाव नी? हा। हा, मूरत से किरत बड़ी, बिन पंखी तो उड़ जावे के लागो। हाव। मूरत तो जाती रहे मगर किरत कभी नहीं जाए के लागो। हाव। हा, तमने जास्त केरो टाइम छेनी। छे, छे। हाव, 1 तास लागत ना, तमार पेट भरा जावच मार भजनेती। आवर लो, आवर। हा, मूरत से किरत बड़ी, बिन पंखी तो उड़ जावे। वाह, वाह। मूरत तो जाती रहे मगर किरत कभी ना जाएगा। हा, शेठ चली जावच, मरावे परी। हा, कीर्ती रूपी उरावे। कीर्ती रूपी उरावे। हा। बाबू भिया डगर गो। चलेगो। असो सोनी सरीक मनक्या। हा, वा। आपणे हनुमंतवाडी तांडेन आव। हा, वा, वा। जमाईर घरेन आव। हा, वा। अंगेर दार राम सीतार जोडी डिगरी आव। हा, वा। राम सीतार जोडी डिगरी आव। प्रत्येक मनक्यान भेटत जाव। तो ओरे सारू। हा, वा। वीरा बाबू आऊ के दो कहनासी आवा गो वीरा। ए विननिया। वीरा बापू आऊ के तो बेटी कच कनासी आवो को। आज 11 दन वेगे। बापू चलेगो। हाव, हाव। पायमेरो पामणो चलेगो। चलेगो। अक्कलकोटेर बेटी साम केच काई? कोनी। हनुमंतवाडीर बेटी साम केच काई? कोनी के महाराज। याडियो, हाव। मार भिया, हाव। कायमेर हाट वेगी, कायमेर हाट। कायमेर पामणो चलेगो, कायमेर पामणो। जरा भेन कर वीरा बापू आऊ के तो। वाह भाई वाह। ओरी गाडी फेल वेगी रे लेती आवा गो वीरा। ओरी गाडी फेल वेगी रे लेती आवा गो। वोरी गाडी फेल वेगी रे, लेती आवा को। अरे बेटी वाटा जो का नाची बोला को वीरा। अरे बेटी वाटा जो का नाची बोल को। ए वीरणिया। तारी भारी वाटा जो का नाची बोला को वीरा। तारी भेन वाटा जो का नाची आव को। वाह भाई वाह। तारी हातारी उठागी का नाची आवा को वीरा। तारी हातारी भुलागी का नाची आवा को। वाह, वाह। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। हाव। वेळ कमी छ। खूप शुभदा दिंडी आमेली छ सजन प्यारे भाईयो, जे बापूर सेवा करेर संधी मन मळी आणि संधीर माई जर चूक बोली वेगी, तो आता बेटे जकोण मार भजन करी ज्येष्ठ, से आता बेटे जकोण मार माता माऊली हो, मार से काका दादा, से मार भाईबंद, तम से मार